अगर आप लोग इन फ्यूचर किसी भी एयरलाइंस की सस्ती टिकट लेना चाहते हैं तो हमारे वेबसाइट त्रिमूर्तिtravel.com पर विजिट करें। बताव धनिया घर के का समाचार बा, घरवा के लोगन के कैसन विचार बा। ये धनी बताव ना। अच्छा बताव धनिया घर के का समाचार बा, घरवा के लोगन के कैसन विचार बा। रुइया उड़िया त फटके तकिया के खोल खोल देवरा नचावे का कही देवरा नचावे ढोड़ी पलटू कोल कोल देवरा नचावे ढोड़ी पलटू कोल कोल देवरा नचावे। अच्छा ई बात बा। ढोड़ी पलटू कोल कोल ढोड़ी पलटू कोल कोल। जवनिया के जतन से रखी है रनिया, कितनो छिड़की मोहब्बत के पनिया। पिया तू बड़ा बहरा देवरा लूटा ता लहरा गलिया के गड़ी कहे होठ के छोहरा। पिया तू बड़ा बहरा देवरा लूटा ता लहरा झाड़ल चाहेला हंगा के हमारा झोल झोल देवरा नचावे हाय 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 अरे देवरा नचावे ढोड़ी पलटू गोल गोल देवरा नचावे ढोड़ी पलटू गोल गोल देवरा नचावे देवरा नचावे देवरा नचावे ढोड़ी पलटू गोल गोल। कितनो मनाए कही के भाभी भाभी, डाल नदी है अपना ताला में चाभी। सब कोरी खजाना सुना कोनो बहाना देव कुमार देवरा देखो भोल दीवाना। सब कोरी खजाना सुना कोनो बहाना अरे का कही हो पिया बाजो गाड़ी भइल बाड़ बकलोल लोल।